ताजगी के साथ उड़ान अयोध्या के नया हवाई अड्डा आसमान में उड़ान भरत अयोध्या हवाई अड्डा में राउर स्वागत बा। देश के सबसे महत्वपूर्ण शहर में एगो नया पन्ना जोड़त अयोध्या हवाई अड्डा 22 जनवरी के सीधा संबंधित अधिकारी के बीच चर्चा के केंद्र हुई। लेकिन ए नया उड़ान के कहानी शुरू तक नईखे भई। जदि एकर सुविधा अवूरी विशेषता पर चर्चा कईल जाए त ई एगो सच्चा पर्यटन केंद्र के ऊंचाई के छू सकता। प्रधानमंत्री के विशेष उड़ान यह बेसिक एयरपोर्ट पर बवाल मच गयल बा कि 22 जनवरी के एहिजा खाली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विमान खड़ा होखी, बाकी सगरी विमानन के छोड़ के जवन दूसरा जगह खड़ा होखी। एकरा के सुनिश्चित करे खातिर अयोध्या हवाई अड्डा के निदेशक राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट के महासचिव से मुलाकात कईले अवूरी ए प्रक्रिया में लागल विमान खाती भी सुनिश्चित कईले बाड़े। हवाई अड्डा के खास विशेषता बा। यह नया हवाई अड्डा के एगो खास बात ई बा कि ई पूरा तरह से भगवान राम आ रामायण के जीवन से प्रेरित बाई हवाई अड्डा नगरा शैली में बनल बा। एकर छत 7 गो चोटी वाला बा, जवन भगवान राम के 7 गो जन्म के याद में बा। एकरा संगे संगे एयरपोर्ट के दीवार पर रामायण के अलग अलग एपिसोड के रंगाई पोताई कईल गईल बा। हवाई अड्डा यात्री लोग खातिर समर्पित होखे के भी वादा कईले बा। अवरू एकरा में 24 घंटा खुले के सुविधा बा, जवना से अयोध्या में पर्यटन के बढ़ावा मिल सकता। उद्घाटन का बाद दिल्ली, मुंबई आ अहमदाबाद से अयोध्या खातिर सीधा उड़ान शुरू हो जाई। पहले से योजना बनाई। अभी तक अयोध्या हवाई अड्डा पर विमान खड़ा करे खाती करीब 100 वीवीआईपी के ओर से पूछताछ कईल जाता। यह बढ़न कदम से अयोध्या देश भर से आवे वाला यात्रियन खातिर एगो खास ट्रैवल सेंटर बने का दिशा में एगो डेग बढ़ा दिहले बा। एगो नया दौर शुरू हो रहल बा, जवना से दुनिया के प्रमुख पर्यटन स्थल में अयोध्या के एगो नया पहलू मिल जाये। यह नया सफर से हमनी सभे देखब जा कि अयोध्या भारतीय सांस्कृतिक आ पर्यटन क्षेत्र में कैसे एगो नया मील के पत्थर साबित करी।